नमस्कार, जय जोहार संगवारी हो। तो कैसे हो आप सब झन? आशा उम्मीद करत हन कि सब स्वस्थ मस्त बढ़िया हो, अउ हमू मन सब बढ़िया हन संगवारी हो। तो आज आप मन ला एक ऐसे वीडियो के ओर लेके चलत हूँ, जेला सुन के आप मन के मन अउ दिल दोनों गदगद हो जाही। ए गोठ हे सुग्घर सुग्घर मोर डोकरी दाई के संगवारी हो। तो चलो आप मन सुना डोकरी दाई का कहत हे टीवी मोबाइल के बारे में, है ना? हाँ, सुनत रहा। बेटा बिगड़ गे बाटल में, अउ नता बिगड़ गे हे मोटर में, जात बिगड़ गे होटल में, अउ बइला बेचा गे ट्रैक्टर में, अउ बनी नहीं मिलत हे हार्वेस्टर में। जेकर घर टीवी, तेकर बिगड़े बीबी। चित्रहार में चिथा गे, अउ पिक्चर में पिचका गे, अउ अपन पति पानी मांगिस, त वो पिक्चर के नाम से पानी नहीं दिस, त दिया भुता गे। अउ गाड़ी नहीं चले ऑयल में, टूरी टूरा बिगड़ गे मोबाइल में, कहे वो। हाँ, एकदम सही तो बोले त दाई। कैसे कथे, कतका पढ़े हस कात मोरे जगह आके। अभी चन्ना में पैसा झोंके ल बैंक में जाहूँ, तबे अंगठा ल दबाहूँ, झउहा छाप हूँ ददा, नहीं जानव मैं पढ़ाई लिखाई के बारे में, ऐसे कहे। त अतका धुल्ला कैसे जान डरे? अरे यार, आँखी में देख के ते जिंदा हस, ते बना सकथस नहीं। अउ ते हा वह आगे जमाना के ते बतावत हस, तेला हमन जानन नहीं तेला, अभी के देख के हे ओला। हाँ, खुशी हो गे। अउ वो दाढ़ी राखे रहा एक झन हा, ते कहाथे मोर करा, ते पढ़े हस दई, झूठ मारत हस कहाथे। अरे मैं नहीं पढ़े हूँ दादा, ऐसे कहे हूँ। ते कतना पढ़े दई ते? मैं? सही में कतना पढ़े हस ते हो? नहीं पढ़े हूँ बेटा। थोड़ बहुत। ये स्कूल के मुखे नहीं देखे हूँ। दादा रे, अब कहूँ स्कूल चल दे रहिते त तो दाई, ते तो आज मंत्री रहिते। अब सुना मोर डोकरी दाई के दूसरैया गोठ। त कहिथे ना संगवारी हो, ढेकी नंदा गए, जांता नंदा गए, नंदा गए कोला बारी। कि ढेकी नंदा गए, जांता नंदा गए, नंदा गए कोला बारी। अउ खेती किसानी के करत ले आजकल के टूरा मन ला होवत हे बीमारी, होवत हे बीमारी। अउ करिया करिया दिखथस भड़वा काजर कस नइ आंजे रे, करिया करिया दिखथस भड़वा काजर कस नइ नाने रे, बेटा के बिहाव करे बाजा कस नइ नाने रे, बेटा के बिहाव करे बाजा कस नइ नाने रे। शादीशुदा के मौका आहे बेटा हो, अउ लड़की खोजे बर कहाँ कहाँ जाहू, अउ जल्दी जल्दी बिहाव करा, चुमा ले काम आही, चुमा ले काम आही। आगे सीजन बिहाव के टूरी खोजे बर जाबो, कि आगे सीजन बिहाव के टूरी खोजे बर जाबो, अउ जल्दी जल्दी बिहाव ला रचाबो, बिहाव ला रचा।